त जय जोहार संगवारी भाई, कैसे? उम्मीद करत आप मन सब मस्त ही होइहा। त भाई, छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री के जाने माने हीरो, सुपरस्टार, नंबर 1 हीरो दिलेश साहू के एक नवा सॉन्ग आथे। ये सॉन्ग के नाम है बलौदा बाजार के राजा। त संगवारी हो, दिलेश साहू ला आप मन तो जानते होइहा भाई, छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री में हीरो के रोल निभाथे ओह छत्तीसगढ़ी फिल्म में। वैसे तो भाई, छत्तीसगढ़ में इंसान मन काफी पसंद करथे दिलेश साहू ला, काबर कि भाई ओकर बेहतरीन डांस और एक्शन सीन के बहुत खुश। वैसे तो भाई, दिलेश साहू के सुपरहिट फिल्म चल हट कोनो देख लिही, जेमा भाई दिलेश साहू ला एक अलग ही पहचान मिलिस हवय। ये फिल्म में अतना बेहतरीन एक्शन और रोमांस से भरे भरपूर एक्टिंग करे भाई, जेला देख के जनता जनार्दन बहुत खुश हो गए हे। वैसे तो संगवारी हो, दिलेश साहू के एक अलग ही पहचान बन गए हे छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री में, और आए दिन गत ओकर नया नया फिल्म आते ही रहथे और ओकर फिल्म के। वैसे दिलेश साहू एक नया सॉन्ग लेके आथे, एल्बम सॉन्ग, जेकर नाम है बलौदा बाजार के राजा। त संगवारी, दिलेश साहू के एल्बम सॉन्ग के आप मन कतेक इंतजार करत, तेला कमेंट सेक्शन बताहा, और ये एल्बम सॉन्ग कतक बेहतरीन हो सकत, तेहू ला कमेंट सेक्शन में ही बताहा। और हाँ संगवारी, ऐसी नए नए इन्फॉर्मेशन वीडियो देखे मोर चैनल सब्सक्राइब करके रखे रखा, ताकि जब भी मैं कोई आप मन बर नए वीडियो लेके आऊँ, सबले पहले आप ला देखे के मौका मिले।